रिकॉर्डिंग कर, रिकॉर्डिंग कर, गोठिया झन बे। ले ना, ले ना। नहीं कुछ चाहिए अदरक के। कहाँ? ये दे, ये दे, ये दे। बोल। संगवारी हो, ये पूरा मौसम। संगवारी मन, जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप मन के स्वागत दिन से। आज मैं जात हूँ गोदी, गोदी मतलब महात्मा गांधी रोजगार गारंटी वाला। तो आज मोर तीसरा दिन है, जो कि मैं अभी न्यू ज्वाइनिंग हो हूँ। मोला पहला बार मतलब मैं गोदी में कमात हूँ। तो मैं जावत हूँ यहाँ पास, जो कि यहाँ पास फोटो खिंचाथन हमन। फोटो खिंचाए के बाद फिर गोदी जाथन। तो चलो आप मन ला दिखात हूँ आगे का का होथे। कांदा अभी फोटो खिंचा ले, चल निकल ना रे साला। तो चिंटू भाई, का मैं वीडियोज बनात हों त का समझथस? अउ एदे हरे हमर गैंग के मुखिया। संगवारी हो, हो गे हमन के फोटो खिंचाए, फोटो खिंचाए के बाद हमन जाथन गोदी खेले बर। दे देती जाबो। ओती बाँचे हे का? अरे दे डहर सब फोटो खिंचात हूँ। देखो मेला असन अभी आगे, अउ दिखाबो आप मन ला, वीडियो बने रहो। कांदा हे, कुचई हे, अदरक हे। ए दे, कहाँ? ए दे, ए दे, ए दे। ये विष्णुदेव साय जो छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री मोर रेत दे रही। ओकर असिस्टेंट हरे। मतलब रिकॉर्डिंग कर, रिकॉर्डिंग कर, गोठिया झन बे। ले ना, ले ना। कुछ बोल दे यार, बोलना भाई, कुछ बोल दे। दीवार, दीवार। मोहंदी, मोहंदी। उतर गए हमन ह। और यहाँ से मैदान ला देखो। एक बार। ले तो। लेन जी। साय, साय। एक बार टेढ़े, टेढ़े, टेढ़े। बाप रे! वो भी चलत संगवारी हो। टेढ़े, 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 टेढ़े। बहुत ही बड़ा सांप हमारे बीच। कहाँ है? कहाँ है? देख बड़े। ओती कला रहन दे, ओती कला। खड़ा है, कला रहन दे। जा साय साय बोल। एकर भरोसे। भाज के तो बात नहीं। टूटी फेंक विष्णु। मम्मी हो गए, मम्मी हो गए हमर गोदी। और साइड में चला। देख देना। अब विष्णुदेव साय हमर मुख्यमंत्री साइन करत हे। साय, साय का। ये कुछ बोल तो कहते हैं, साइन करत करत। का वो हथिया भर गाछ। तो बहुत ज़्यादा लंबा रिहिस आज के गोदी हे, देख सकते हैं। यहाँ ले हद जग ले, हद ले, हद यहाँ तक रिहिस। हमन जाबो घर होके। भारी सांप हे गा। वाह दे। आज भारी सांप निकलत संगवारी वाला है, देख सकते हो। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार। भाई साला डुमेन। वाह। मैं यहाँ तरिया तो एक कुछ देख तो देख। काबर गुर्राथे मोला? साला तोला कोन गुर्रात बे? साला कोन के? मैं फांदे चलत हूँ, या गाना गात हूँ जगह। मोला इसने कहा संगवारी, देखो यार, मैं गाना गात रहूँ, त ये आदमी है। बोल ना, का बोलना चाहता है? बोल, मोर आइडियाज मतलब बोल। कोनो के चैनल सब्सक्राइब मत करो, खाली मोला गाली देवत हे। या, बोल ना बे, बोल। एती देख, एती देख, मैं तो नहीं डर रहा हूँ मैं, हाँ। बोल ना, का बोल रही, बोल। बोल ना, मोर साथ मोर दोस्त मन। बोल। संगवारी हो, पूरा तो संगवारी हो, मैं आ हूँ अभी मोहंदी, मोर परम मित्र यहाँ छीन खाए बर। तो अपन मैं छीन ला दिखात हूँ, ये हरे छीन, और छीन के पाक गे मस्त। ये दिल देखिए, उदे रे छीन, तो छीन खाथन, यहू वाला पाक गे हे, ये दे। तो तैं कैसे खात हस रे? आई, आई, अकेला, अकेला? बनन, बनन किंजरत गर्मी म। ये ला का कथे आपके डहार अउ काय नाम कथे तेल बताहू। ये हरे हमन तो एला ऐसे अपन छत्तीसगढ़ में सीजी हमन कथन छीन। और छीन ला जब खाथन ना तो कई स्वाद आथे। आप मन मैं खाते हुए दिखाता हूँ वीडियो। कई अच्छे मजा आ जाथे। अउ एमे एक बीजा होथे, ये बीजा फेंकना होथे, अउ फेर एला खाना। तो मौसमी हरे ह, ये गर्मी के दिन में होथे संगवारी हो, अउ बहुत स्वादिष्ट लगथे। एक बार खा के देखिए यार, एकदम आनंद आ जाथे, स्वाद एकदम बेस्ट रहथे। उद्देश्य ये रहिस मोर यहाँ आए के, अउ देख सकथो एला। तो संगवारी हो, आज हमन आप मन ला ये दिखाना चाहथन कि आज हमन छत्तीसगढ़िया में मछली कैसे पकड़थन तेला, है नी? तो आज आप मन ला दिखाथन कि ये हरे पहली तालाब, है ना, ये तालाब में आज हमन ह मछली पकड़थन। तो कतना कतना साइज के मछली पकड़ाथे, 1 किलो, 1.5 किलो, 1 पाव, लेत भरा देखथन, है नी? ओला पहली देख लेथन संगवारी, ओकर बाद में हमन आप मन ला ये दिखाबो कि मछली मन ला कतना साइज साइज के तेला दिखाबो आप मन ला। ऐसी ना तब हमन आप मन ला दिखाबो। वो ती गोल्लर मन चरत ओ दे। हाँ, वो गोल्लर हरे। वहाँ देख, छोटे गोल्लर। नहीं, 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 ठीक नहीं, ठीक नहीं। कुकुर ला गर्मी नहीं, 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 नहीं। आ निकलथस रे, तो कतका गर्मी ढकेल ले। अरे दादा रे। तोर दाई तोल चेताय रिस ना, मंझनिया मंझनिया मत किंजर बे। अउ का थोतना और माग देखत हस। चल निकल। निकलथस रे। संगवारी हो, अभी गिरे थे पानी में, मुड़ उला ढाक डरे रहे हो। यहाँ दे मैं भास्कर लटके हैं, देख सकते हो पानी ला। बारिश और पानी दोनों एक ही आए। हमन बरगद पेड़ के छांव में यहाँ देख सकते हो, कहाँ हमन लुकान। कैसे लगत बेटा? तगड़ा भाई, गरीब के लिए मुड़े उतर गए। वाह। बैक कैमरा से देखा तो आप, मतलब बरसात बहुत ज्यादा होवत हे और हमन दन तो किस्मत है कि एकर छाए हे और कतना देर तक पानी गिरही थमही तेकर हिसाब से हमन पास दुकान नहीं तो गए भाई फिर जबो। तो बैक कैमरा से देखा तो देख सकते हो बरसात ला। ओ भाई साहब, आह, ते पूरा दूर दूर तक गिरत।